फिर से आएगा दोनों फिल्म का ट्रेलर का उहे ट्रेलर आई जौन पहले आई रहे। जी नमस्कार प्रणाम दोस्तों, आज हम बात करे वाला बानी एकरे बारे में, तब बना रह जा वीडियो में अंत तक। भाई लोग, पवन सिंह के फिल्म हर हर गंगे के ट्रेलर रउरा लोग के बीच में आ गल बाटे और वहीं पे खेसारी लाल यादव के भी फिल्म संघर्ष 2 के ट्रेलर रउरा लोग के बीच में 5 से 6 महीना पहले ही आ गल बाटे। और ये दोनों ट्रेलर के भोजपुरिया दर्शक द्वारा बहुत काफी ज्यादा पसंद भी कल जाता थे और ये दोनों फिल्म के एक साथ यानी 20 अक्टूबर के रउरा लोग के नजदीकी सिनेमा घर में रिलीज भी कल जाई। लेकिन एगो बहुत ही बड़ी और चौंकाने वाली खबर निकल के आ रहल बाटे कि खेसारी लाल यादव के फिल्म संघर्ष 2 के ट्रेलर फिर से आएगा। जी हाँ भाई लोग, हम बता दी कि संघर्ष 2 फिल्म के ट्रेलर दूसरा भी आई रउरा लोग के बीच में। अब बात यह जाए ई बाटे कि खेसारी लाल यादव के फिल्म संघर्ष 2 के ट्रेलर उहे आई या दूसरा ट्रेलर आई। तो हम बता दी भाई लोग तहनी लोग के कि खेसारी लाल यादव के फिल्म संघर्ष 2 के ट्रेलर चेंजिंग करके आई, यानी अलग ट्रेलर आई और दूसरा ट्रेलर आई। और ये ट्रेलर ये चलते रउरा लोग के बीच में आवताटे कि खेसारी लाल यादव के फिल्म के ट्रेलर अइला बहुत ज्यादा दिन हो गई, यानी 5 से 6 महीना ट्रेलर अइला हो गई। और ये ट्रेलर आई तो तनी फिल्म के माहौल बन जाई, यही से रउरा लोग के बीच में आवत बाटे खेसारी लाल यादव के फिल्म संघर्ष 2 के दूसरा का ट्रेलर। और ये ट्रेलर 15 तारीख के आसपास में रउरा लोग के बीच में वर्ल्ड वाइड रिकॉर्ड भोजपुरी यूट्यूब चैनल से रिलीज कल जाई। अब बात यही बाटे कि पवन सिंह के फिल्म हर हर गंगे के ट्रेलर दूसर का आई कि ना आई। तो हम बता दे भाई लोग कि अभी तक हर हर गंगे फिल्म के ट्रेलर के बारे में कोनो अपडेट नहीं के। अगर जैसे ही कोनो अपडेट मिली तो हम बता दें रउरा लोग के ट्रेलर आई